नमस्कार ओडिशावासी आसंत बंधुगण देखिबा चलो देखिबा एथर जोड़ी शंख एमएलए पाई एमपी पाई दादना पाई एतर जोड़ी शंख कोनला जोड़ी सको फिर चलो दे तोरे एमपी पे तोरे एमएलए पे अरे दादना पाई आउ थारे बिको पाई एथर जोड़ी शंख एमएलए पाई अरे दादना पाई एमपी पाई आउ थारे बिको पाई आपण माने आशीर्वाद करंतु एथर बिको मागंतु मा बिको अंडे दियो मा बिको अंडे दियो धन्यवाद बाळो ना